एह्दी आवाज घटा ना थोड़ी। सारी पृथ्वी दा राजा भरत। राजपाट छोड़ियै, घर छोड़ियै, पत्नी छोड़ियै, बच्चे छोड़ियै बराग होई। सोचन लगा कि मेरी जिंदगी दा लक्ष्य एह् कुछ नहीं है, मेरी जिंदगी दा लक्ष्य परमात्मा गी पाना। मी केह्ड़े कम्में च पेई? राजे भरत ने लोकें गी सनाया बी हैनी, इत्थूं सिद्धा कि पत्नी गी बी पता नहीं लग्गन दित्ता, कुसा गी नहीं सनाया। अद्धी राती उट्ठेआ ते घरा कोलू दूर गंडकी नदी दे किनारे नेपाल दे विच, नेपाल च केह्ड़ी नदी बगदी? गंडकी नदी। ओह् गंडकी नदी जेह्दे विचों सालीग्राम भगवान निकलदे। बोलो सालीग्राम भगवान की जय। 24 अवतारें च इक अवतार भगवान दा सालीग्राम ऐ। राजा भरत घर छोड़ियै ते नेपाल च उठी सालीग्राम नदी दे किनारे इक कक्खें दी कुल्ली पाई ते माला फड़ी लेई ते राम राम जपन लगी। राम राम जपदे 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 मता चिर होई। चेता भुल्ली गेआ, शरीर सुक्की गेआ। भजन च इक स्वाद ऐ महाराज, जिसी भजन दा स्वाद आन लगी पौंदा ना, एह् दुनिया दे फिक्के स्वाद ओह् सब भुल्ली जंदे। जियां बाबा फरीद भजन च बैठा ते कामें मास खाई ओड़ेआ उप्पर। कां ठुंगे मारी मारियै मास खा दे न फरीद दा। सारा मास खाई ओड़ेआ। कामें गी मना नहीं कीता, कैली के कां भुक्खे न। चलो, मेरा मास खाइयै कां रज्जी जान ते एह्दे कोल बड्डा परोपकार की? कामें दी भुक्ख मिटी जाए। ते जिसलै कामां ने अक्खी पर ठुंगा मारेआ ना, ते बाबा फरीद कामां गी आखा दा, "रुकी जा भाई।" अक्खां खोलियां ते दिक्खेआ शरीर खाई ओड़े दा कां। आखदा, "कागा करंग टंडोलिया ते सगला खाया मेरा मास, एह् दो नैना ना खाई, मैनू पीर मिलन दी आस।" पीर होंदा सतगुरु। कावां, मेरियां अक्खां नहीं खाया, अजे भी रब नहीं ओ दिक्खे दा। मास तू बेशक खाई ओड़ेआ, पर अक्खां नहीं खाया। जिसलै भी रब दिक्खी लैंग ते अक्खां भी तुगी दान करी ओड़ां। एह् संतें दी मूंहां जेह्ड़े शब्द निकले, इ'यै ग्रंथ बनी गे, इ'यै लोकें दा मार्गदर्शक बनी गे। जिसलै अक्खां खोलियां, शरीर खाई ओड़ेआ कामें। फिर अंदरा इक शब्द होर निकलेआ, तन सुक्का पिंजर थियां, तलियां खुंडिया कागा, अजे भी नहीं रब मिलिया, दिख फरीद तेरे भागा। तन सुक्की ऐ, पिंजरा होई, राम नहीं मिले। पर इक सिद्धि मिली, 12 सालें इक सिद्धि मिली, राम नहीं मिले। सिद्धि केह् मिली? मूंहा जो गल्ल निकलनी ही, ओह् सच्च होन लगी। जिन्ना अस इस मूंहा कन्नै झूठ मारगे ना, इन्ना गै साढ़ी गल्ल कोई भी सच्च नहीं होग। जियां राम राम जीभ आखग ते हर गल्ल सच्च होन लगी। चिड़ियो मरी जाओ, मरी गेइयां, चिड़ियो उड्डी जाओ, उड्डी गेइयां। आखन लगा, खरे में रब पाई बैठा। उठेआ, जंगल चों निकलेआ, प्यास लगी दी, इक खूहा पर आया, 12 साल। एह् मन साढ़ा केईं किस्में दे डंड पखंड करदा ऐ, केईं रूप बनाई बनाइयै असेंगी एह् ठगदा रौंह्दा ऐ। पर इस मन दी चलाकी गी सिर्फ सतगुरु जानदा। कोई अच्छा सतगुरु मिली जाए ते मन सिद्धा होई जाए, नेईं ते एह् मन केईं किस्में दियां ठग्गियां करियै बंदे गी लुटदा रौंह्दा। जंगल चों बाहर निकलेआ, इक खूह लब्भा, त्रेह् लग्गी दी, बड़ी प्यास लग्गी दी। जिसलै खूहा पर आया ते ना बाल्टी ते ना रस्सा, पानी बड़ा डूंह्गा ऐ। सोचा दा चलो खूहा पर बेही जन्ना, कोई औंदा ग्रां दे बिच्चों रस्सा बाल्टी लेइयै ते फिर पानी पी लैंदा। खूहा पर बेही रस्से बाल्टी गी दिक्खन लगी पेआ। रस्से बाल्टी आह्ला ते कोई नहीं आया, पर इक हिरने दा जोड़ा आया, मृगें दा जोड़ा, हिरन ते हिरनी आई। जिसलै ओह् खूहा पर पुज्जे ना, खूहा च उ'नें झांकी मारी ते 100 फुट पानी ख'ल्ल जेह्ड़ा उप्पर आई गेआ। मृगें गी दिक्खियै 100 फुट पानी उप्पर आया, फरीद कोल बेहियै दिक्खा। मृग दे जोड़े ने पानी पीता ते ओह् जंगल च टुरी गे। फरीद सोचा दा पानी उप्पर आए दा, चलो में भी पी लैना। जिसलै फरीद खूहा पर गेआ ते पानी फिर 200 फुट ख'ल्ल चली गेआ। महाराज जी, फरीद सोचा दा, एह् केह् होआ दा? में 12 साल बंदगी कीती, भजन कीता, सुक्के पत्ते खाइयै, मेरे लेई पानी उप्पर नहीं औंदा। ते इस हिरना दे जोड़े ने कोई तपस्या भी नहीं कीती, पर एह् औंदे ते इं'दे लेई पानी उप्पर आई जंदा। ऐसा क्यों? फरीद खूहा च झांकी मारियै पुछदा, "भई हिरने लेई पानी की उप्पर औंदा ते मेरे लेई की नहीं औंदा? मी ते बंदगी कीती दी ऐ 12 साल।" आकाशवाणी होई, परमात्मा बोलेआ, उन्नै आखेआ, "फरीदा, तेरे लेई पानी उप्पर की नहीं औंदा कि तेरी आस इक रस्सी पर ते बाल्टी उप्पर ऐ, ते इ'नें मृगें दे जोड़े दी आस जेह्ड़ी ऐ, ओह् मेरे उप्पर ऐ। और जिदी मेरे उप्पर आस होंदी ऐ, उ'नें लोकें लेई पानी उप्पर औंदा। जि'नें रस्सी बाल्टी उप्पर आस लाई दी ऐ, उं'दी रस्सी बाल्टी उप्पर गै कम्म चलना ऐ।" महाराज जी, फरीद दे अंदरा मैं खत्म होई गेआ, अहंकार खत्म होई गेआ। केईं बारी साढ़े कन्नै ऐसा भी होंदा,